कटर वाला इयारवा हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। घास काटो त रही हम कनिया सुन ना, घास काटो त रही हम कनिया रहे हमर बाजारवा हो हो हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। डीजे साजन राजा, डीजे साजन राजा। जब जब देखी सखी हमके मुस्कास हो। चढ़ली जवानी नहीं होला बर्दाश्त हो। जब जब देखी सखी हमके मुस्कास हो। चढ़ली जवानी नहीं होला बर्दाश्त हो। हम बानी लगल उठलाली सुन ना, हम बानी लगल उठलाली आके चूसल हरवा हो हो हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। आप सुन रहे हैं केजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे साजन राजा, डीजे साजन राजा। चंदन आदित्य तनी गेर लगावो, गेर लगाई तू आगे बढ़ावो। अखिलेश जुन्ना तनी गेर लगावो, गेर लगाई तू आगे बढ़ावो। अरे राइटर नीरज जानी सुन ना, अरे राइटर नीरज जानी तू सट बजरवा हो हो हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। दिल लेके ई भागल बाड़े ते कटर वाला इयारवा हो। केजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।